से निकलने 12 बरस बीत जाए। सतयुग के बाद से कि जे आदमी के घर से निकलने 12 बरस बीत जाए, वह आदमी के नाम से दाह संस्कार है। आज देख लियो ज्योति महाराज के पोपीपुर से निकलने 12 बरस बीत गेल छे। पोपीपुर के हितमान समाज और मरर मंजन सबके बैठक भेलिया। आज जा रहल छे पोपीपुर नगर। पोपीपुर नगर में देख लेबै कि ज्योति के अम्मा के घर से बुलाए के ओकरा बेटा के नाम से कुश के कुशोत्तर बना के अग्निदान होते। तब चल रही छे कि ने पोपीपुर नगर कि एते रहबे? सबके कह दिलिए, पूरा समाज के कह दिलिए। किस कहला? कहलिए पोपीपुर जना छे ज्योति महाराज के आइ घर से निकलले 12 बरस बीत गेल छे। आइए आप हैं नीरज कुमार के पुत्र दिव्यांश कुमार। इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े सरदार से 101 रुपए का पुरस्कार है। जय हो नानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। ठीक है, चलो आप पोपीपुर नगर चलो चलो। हे हो बाबू सब भागल भागल, हे हो जय हो समाज भाई देवी, हे हो जय हो पोपीपुरा ये नगा ये नगा। हे हो बाबू सब, हे हो दादा मर मरने। हे हो जय हो समा बाबा। हे हो जय पोपी साना। हे नगर, हे हो समाज भाई, हे हो चुमिए हो, हे हो गेलिए। हे हो चुम गेलिए हो समाज भाई। हे हो चुम गेलिए पोपीपुरा ये नगा नगा। लागे छे यहाँ छे पोपीपुर नगर, यहाँ न छे पोपीपुर है कि जय दिन की ज्योति महाराज के 12 वर्ष के कल्ली वनवास जा रहे, वही दिन ओकर अम्मा हितमन समाज के सबके मंगल के रहे। वही दिन ज्योति महाराज के दरवाजा पर आयल रहिए, शायद बुझाए पड़े छे यहाँ छे ज्योति महाराज के द्वार। आवाज लगबे छे, देखिए घर पर कोई छे कि नहीं छे। हाँ? एहके ए ओए। हाँ। एहि गाँव में सबके कहि देलन, एतनी टा लोग एलै से मानि जेतै ने? पूरा समाज के कह दिलिए। कहि देलियै? हाँ, आवाज लगबे छे, देखिए घर से कोई बाहर है या कि नहीं। एहके घर पर कोई छी नहीं गे? हेगे दाय, कोई नहीं छी घर पर गे? हेगे घर से बाहर होकर कनिटा बात कर। अरे बा, कहाँ कोई बोले छे हो? के छियो? हेगे तोरा लखा नहीं चुके छियै? के छियो? हम मरर छियै गे। कहिया मरलो? सुने कम छी, कहै छौ मरर छियै, कहै छै कहिया मरलो? पानि में डूब के मरलो? हेगे हम मरर छियै पोपीपुर के। नहीं मरलो या कोई पपीपुर में। सुने कम छी चुकी, कहलियो हम मरर छियै, मरर। मर गेलो? आब एकरा कोई समझावा न हो, हमे कहै छियै कि ई कहै छै कि हे के हमरा चिन्है छियै हमे के छियै? ना। हमे मरर छियै, मरर। मरर हो? हाँ, हमे मरर छियै। गोर लाग। ए, तू गोर लागै छै कि चिट्टू काटै छी गे? ऐने गोर लागै छै ते। या चिट्टूए काट के गोर लागै छै? हाँ। अच्छा, ई कह, बुढ़िया कहाँ छौ, बुढ़िया? अभी रौदा में केना के उड़िया छीटते? तामे खेत के पैनो छीट सुखै छै, तकर बाद उड़िया छीट देते। हे गे, हमे की कहै छियौ, सुनै छी? की? बुढ़िया कहाँ छौ, बड़की माय गे? नहीं छीटते उड़िया हो। अच्छा, ई कह, दादी कहाँ छौ, दादी? हमरा गाँव में उपजै नहीं छै आदि आर। एकरा कोई समझावन है? ई लाठी देखै छी, एके लाठी में सुने लगबी। अच्छा, घर के मालकिनी कहाँ छौ? ओ दादी हो? हाँ, दादी। एना ने कह, तू कह छौ आदि कहाँ छौ। सुने तू कम छी। अच्छा, पहले तू बैठो। एहने सुन। अच्छा, ठीके छै, हम बैठे छियै, तू पहले बोला। बैठो। एनानी कुर्सी कर लेंगे। बैठो ने, ठीक छै। अच्छा, ठीक छै, हम बैठे छियै। एक छोड़िए, हमें नहीं बैठबो। दूसरा देश हम रहे छै नहिये ने। ए, तू कुर्सी के घींच ले छियै, तू कहै छै बैठा। बिल रे, ओते बिल, हम नहीं बैठो। ना, बिल तिल ले छै, हमें नहीं बैठबो। अपनी बैठो। अच्छा, ठीक है, अबरी हम देखै छियौ तोरा। हमें जाना रही कि तोरा आर के फेर करबी एहन काम। अच्छा, ई का नहीं बोले भी तू? ठीक छै, बोला दे छियै, बैठो। ठीक छै, बोला। आते जाला दिशा। एक मैया एक बाबा एक। और ये पुरस्कार को चलेंगे आप है सोहन कुमार। इन बच्चे की तरफ से भगवान के दरबार में 22 रुपए का पुरस्कार है। जय हो दाने दाने की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दादी के की लेलो गे छौरी? दादी के। की कहै छै गे? गोर लागे छौ तोरी दादी के। जो गे भुजिया आबै ले तू या। एक झाप देखैया। से की भेलै गे? एगे कते फसल छी गे? हे रे, कनिटा ई महावीर बाबू कोन विदा भए के एलै यऽ ने, ओकरे कोन एलियै यऽ देखै ले। चुम्बै लगलियै? नहि रे, देखै ले एलियै, कनिया एलै यऽ राति खुन। हमरा लागै छै तू चुम्बै ले तमे चलि गेलै। से की कहै छै रे? दादी गे। की? तू गेली दोसर कना, आयलो तोरा कना मरल। की कहै छै? यहाँ कहै छौ जल्दी आ ने, मुरबा के दाँती लागि गेलो ये। अच्छा, आबै ले दे तू, हमरा मोन खराब यऽ, खोकी बको की होइयो। दवा नहि दै छौ मुरबा? कथी? एते चीज दै छौ, दवा नहि दै छौ? आबै छोड़ू। झाप देखैया। बुढ़िया ने गे, आज दिन चलल नहीं मारल निया अपन बाबा दाहिने। बुढ़िया चलो अजू दिन चललई हे मरनिया अपना दुआ सोना के महा हाल गे, बुढ़िया गे चलल अपन बाबा। सोना के महा हलियान गे, दुलारी गई चला लईने अजुदीन चल मरनिया अपना दुआ जय बुढ़िया के चल लगे अजुदीन चल मरनिया बुढ़िया के झुम लगे अजुदीन झुम लगे मरनिया अपना दुआ। की बात रह गे? बोल लगे। दादी के। हाँ, बोल न, की बात रह गे? दादी अली के। गे, पर लखन नहीं हो छो? के? हैं? की बात छै से बोल न। ए गे। हाँ, बोल ने। सोना के नथिया के देलको। तू कथी ले हमरा बजेले ये से बात बोल पहले। आइए पुरस्कार को चलेंगे आप हैं भगवान के दरबार में रुपेश यादव, ऑनलाइन पेमेंट 25 रुपए, तमुहा क्राइम चांदपुर सुपौल से हैं। इनके तरफ से भगवान के दरबार में 25 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। ए गे। हाँ, बोल। आज अपना द्वार पर मरल बाबा आलो ये। के एले ये? मरल बाबा। मरल रहे तो फेंक न देती। बोले रहे गे। बोले रहा? हाँ। की कहलको गे? कहलकै जो बड़की माँ के बोला के लाइब दे। पुछली नहीं जे कौन जरूरी छ? हमरा नहीं बतलको। नहीं बतलको? आहा। की कहलको बड़के माय के बजा के लागे? हाँ। ठीक छै चले त कतऽ छै दरवाजा पर बैसलिए? हाँ केना जेबी? केना जेबे? माल ट्रेन से ले जेबो। कथी से? एगो माल ट्रेन छै एगो जानकी एक्सप्रेस। चल जानकी एक्सप्रेस। वंदे वंदे भारत नहीं खुले छो एने से। बुझली? वंदे भारत से ले चल, वंदे भारत से। एके वंदे भारत पर चढ़ली है। ए रे हमें तो कौन चीज पर नहीं चढ़लिए रे? तोरा जमाना में वंदे भारत नहीं रे, आइ काल्हि तो बनबे के लिए कौन चीज पर नहीं चढ़ली बुझलिए? हैं? अच्छा ठीक है, हमें नहीं चढ़लिए और कोनो बात है? बुलेट ट्रेन पर चढ़ी। हाँ बोल। चल अब देखे। चले जल्दी से ना। यात्रीगण कृपया ध्यान दें। गाड़ी नंबर 55 सवारी गाड़ी जो कि कतराही से चल के मनिहारी तक जाती है। प्लेटफॉर्म संख्या 1 पर खड़ी है। आगे तू जाने छी जे ओई गाड़ी पर हम चढ़ै छी कहियो? क्या गाड़ी की? तू नहीं जाने छी। हे गे हैं? ऐ पर नहीं चढ़बी त जे जे गाड़ी से लड़का बियाह करे गेलै वएह पर चढ़ा दियो। ए रे हमें कथि लो गाड़ी पर चढ़ब? हमें गाड़ी पर नहीं चढ़ै छी, तोरा पता छौ? क्या की भेलै ने? हमरा पौदान छूट जाइ छै। ओहिमे पौधा हे गे गाड़ी सजा ले जेबै राख ले छै दुआर पर। बुझली हमें नहीं चढ़बो गाड़ी पर। देखी न चढ़ के केहन छै गे, ओही से ले दुल्हा। अच्छा चल हमरे पर चले। अत भागले गे के भागल गे भागले गे जय गे या पानो गे ए दुआ अरिया एक मैयो एक भागा ले भागले हे गे जइबै गे अमीरा हे गे जइबै गे अपन हे दुख एगे तोरा शरम नहीं होइ छौ? हे गे सोती। आय क्या होने लागल रे तू गे? की कहले हे गे बुढ़िया बदमाशी जे कोई करतो त गैरे से बात कर। 103 कही 103। क्या गे सोतनिया क्या तू एना करऽ लागै छी? आगे तो लाज नहीं लागै छौ? आगे अच्छा है के पजो हमरे पचल। आ उ जे कुछो करतो त ओकरा के 103 के बेची। ठीक छै चले। एगे एक धापा धापी आइगे परकी मैयो आगे गे एगे एक धापा जुमलो बरकी एक धापा ए हे आगे ओने कोन दादा रहो तोहर? बड़का बाबू के कान में की कहल जाय रही? फल भागल की हम। आगे कतऽ छै हमर लड़जी गे? बड़का बाबू के की करी? की कहबै हम बड़का बाबू के गे? ए बचल गेलै उठ के। बोल ने कहाँ छै हमर लड़जी गे? मरर जी। हाँ। हे या। हे गे ई मरर छी गे। कतऽ छै मरर जी गे? हे या। मरर जी कखनी एलो हो बेटा? 2 घंटा भए गेल छै। मरर जी खाना खैल हो बेटा? नाश्ता पुस्ता के लिए बड़की माई से कोई आए कोने?